कंडियारो में बुर्ज कंसल्टेंट फाउंडेशन नौशर फिरोज़ तरफ़ां टीबी जे आलमी ॾिहाड़े जे हवाले सां तालका अस्पताल में सेमिनार कोठायो वियो, जंहिं में तालका अस्पताल जे डॉक्टरियाणियुनि समेत समूरे स्टाफ वॾे अंग में शिरकत कई। इन मौके ते रीजनल कोआर्डिनेटर आफ़ाक सलीम, DHO नौशर फिरोज़, डॉक्टर अब्दुल हमीद अंसारी, डॉक्टर रहमतुल्लाह सियाल, डॉक्टर कमल अख्तर अमीन जो चवणु हो त टीबीअ जो अॼु आलमी ॾींहुं आहे। इन ॾींहं खे मल्हाइण जो मक़सदु अवाम खे टीबीअ बाबति ॼाण फराहम करणु आहे। उन्हनि जो चवणु हो त टीबीअ जी बीमारी खे कंहिं वक़्तु ख़तरनाक सम्झियो वेंदो हो ऐं ला इलाज तसवुरु कयो वेंदो, पर हाणे टीबी ला इलाज न रहियो आहे। संदसि इलाज हर जॻह ते मौजूदु आहे। जीअं त बुर्ज कंसल्टेंट फाउंडेशन जे सहकार सां नौशर फिरोज़ में मरीज़नि जो इलाज बलगम टेस्ट मुफ़्त कयूं वेंदियूं। आम माण्हुनि खे घुरिजे त टीबी थियण शर्त टेस्टूं कराए इलाज करायो वञे, जीअं हिन मोज़ी मर्ज़ खां बची सघिजे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।